असलामकुम उमीद आहे तव्हां सभु ख़ुशि हूंदो त अॼु जीअं असां क्लास चोथे जो पहिरियों जेको सबक़ु आहे कुदरत वारा हमद आहे उन जी मशक़ जे ॾिए वञूं पिया त सभु खां पहिरियों त असां इहो ॾिसणु चाहियूं था त हमद छा खे चइबो आहे त जंहिं बैत या शेर में अलाह सांई जी साराह बयानु थियलु हुजे त उनखे हमद चइबो आहे त इहो इलाही दफ़ा तव्हां ॾिठो हूंदो तव्हां किताबनि में त किता, सिंधी जी किताबु हुजे चाहे उहा उर्दू जी किताबु हुजे त पहिरियों जेको सबक़ु हूंदो आहे त हमद हूंदो आहे त हुन में अल्लाह साईं जी साराह में ई को न को नालो रखियलु हूंदो आहे त ज़रूरी आहे त असां इहा बि ख़बर हुजे त हमद चइबो छा कया आहे त इहो अॼु असां सिखी वरितो आहे या असां सिखण ई सिखूं पिया त जंहिं बैत या शहर उहो बैत या शहर जंहिं में साईं जी साराह बयानु थियलु हुजे त हुन हमद चइबो आहे त हमद सां गॾो असां अॼु नात खे बि ॾिसी था वठूं त नात छा खे चइबो आहे नात अक्सर तव्हां ॿुधंदा हूंदो कॾहिं कंहिं न कंहिं प्रोग्राम में अक्सर किताब में हमद खां पोइ हमेशह चयो आहे सिंधी जी किताबु हुजे या जीअं असांजो हिकिड़ो उर्दू जो सब्जेक्ट आहे उनजे पोयां बि हमद खां पोइ हमेशह नात हिकड़ी नज़म या बैत ईंदो आहे त जीअं त नातु बि असांखे ख़बर हुजणु घुर्जे त नात छा खे चइबो आहे त नात यानि की हर उहो बैत या शेर यानी जंहिं बैत या शेर में न साईं जिन जी तारीफ़ बयानु थियलु हुजे त उनखे चइबो आहे त इहो बि असां अॼु सिखी वरितो त नात छा खे चइबो आहे अॼु खां पोइ मूंखे उमेदु आहे तव्हां खां अगरि पुछा कई वञे त हमद या नात में छा डिफ्रेंस आहे यानि त हिकु ॿिए खां इहो छो मुख़्तलिफ़ आहिनि त असां छा ॿुधाईंदासीं त हमद में अलाह साईं जी तारीफ़ बयानु थियलु हूंदी आहे ऐं नात में नबी साईं जिनि जी तारीफ़ बयानु थियलु हूंदी आहे ठीकु आहे ऐं मुंहिंजी मूंखे उमेदु आहे त तव्हांखे सम्झि में अची वियो हूंदो महिरबानी